ही हिकु तरक्की याफ़्ता मुल्क जे वीरान इलाइक़े जो मुसाफ़िर खानो आहे जिथे किताब रखिया विया आहिनि जीअं मुसाफ़िर टाइम वेस्ट करण बजाए इल्मु हासिल करे सघनि छो त चवंदा आहिनि बेटर एजुकेशन स्ट्रांग नेशन। ऐं असांजे आबाद इलाइक़नि में मुसाफ़िर खानो न आहे त किताब किथां रखिया वेंदा। वनी बाबे पंजे खे चौक समवासन जे सैयद जो वनी बाबे पंजे खे चौक समझिए मुसैयद जो वनी बाबे पंजे खे चौक समझिए मुसैयद जो अड़े रहसन तुझू पाड़ू छिके छोड़ा कढी छडवा अड़े कातिल तुझू पाड़ू छिके छोड़ा कढी छडवा कदम सोचे अॻियां खण जा कदम सोचे अॻियां खण जा तुझा गोड़ा कढी। कामरेड हर वो शख्स है जो हक की आवाज को बुलंद करता है, अपने वतन की मिट्टी की हिफाजत करता है, अपने देश के मजलूमों का आवाज बनता है और जालिमों की आंखों में आंखें मिला के बात करता है। तॾहिं लांग बूटन जा तोड़े हफ़्तन जा उजाग दुकल सिगिरे तजा चुटका मता बिजली सदा झटका हीअर गोता पाणीअ में अॻियाड़ीअ में पछाड़ीअ में मगर सभु हिम्मतूं साॻियूं उन जूं हशमतूं साॻियूं गवाही ॾींदियूं जंहिंजूं ओ गवाही ॾींदियूं जंहिंजूं इहे दीवारूं मक़तल जूं अखियूं थियूं बंद जी जल जूं इहे आशाऊं पल पल जूं अखियूं थियूं बंद जी जल जूं। काश तूं मूंखां पुछी तोखे छा खपे मां हथ ते रखी चवां आज़ादीअ जी राह में तुंहिंजो साथ खपे। अम्मा जी जल तुझी मैयत बचे तुझे जो वयल रत सुबह का नेट आनी दो वतन आजादी मानी दो कुछू बर दियूं ऐं गम वींदा सितमगर थी ख़तम वींदा न को काम ईअं मरंदी न का ममता वरी जुरंदी ऐं आसिफ़ खे सदा रहंदियूं ऐं आसिफ़ खे सदा रहंदियूं संभारूं तूं जे हल चल जूं अखियूं थियूं बंद जी जल जूं इहे आशाऊं पल पल जूं अखियूं थियूं बंद जी जल जूं इहे आशाऊं पल पल जूं अखियूं थियूं बंद जी जल जूं अखियूं थियूं बंद जी जल जूं। मञा थो त मौत भरक अचणो आहे मञा थो त मौत भरक अचणो आहे पर मरण घणीअ ताईं ते जीअण ॾियो। हमारे किरदार के दागों पे तंज करते हो हमारे किरदार के दागों पे तंज करते हो हमारे पास भी आईना है दिखाएं क्या। तू आज़ादी वांगर खूबसूरत सपनो थी वञ ऐं अचनि थो कयां तोखे पंहिंजो रत ॾेई हासिल कंदुसि। सिंध तुझे इश्क में एॾो त मज़ो आहे मौत बि महबूब लॻंदो आहे जीअं सिंध। फिर तुझा दिया कुटान धरती जा वाशियां उठान तुझा पिंजरा खुदा थी जा दो लह दो दानियां उठान कौम कराची सिंध जनारा खाना बशीर